छ, जे भगवाने कन छ ओन जागा आज देणो करतानी भजनेरे नातेती भगवानेन हाक माराचा। सेवालाल महाराज जय। बालक ब्रह्मचारी रामराव महाराज जय। परम पूज्य लिंबा बाबा की जय। ओम नमो नमो नाम श्याम कन्हैया। पार लेंगा मारी नैया। ओम नमो नमो नाम श्याम कन्हैया। ओम नमो नमो नाम श्याम। ओम नमो नमो नाम श्याम कन्हैया। ओम नमो, ओम नामे ना। प्रभु कामी लगाल हामेना। रातो दन करू तुझी। ओम नमो नमो नाम श्याम कन्हैया। ओम नमो, ओम नामे ना। प्रभु कामी लगाल हामेना। रातो दन करू तुझी। ओम नमो नमो नाम श्याम कन्हैया। भगवानेन सरू अरदास करा। हमार बाबा, लिंबा बाबा कथा सरू भगवानेन अरदास करो, बस बोलो। कई लोकुन कथा ई हमार मुंडेर वातेती न केवणो। म काई करेवाळो, म भगवानेर बाया छु। भगवानेन धोको, तमेन प्रसन्न वे तो आओ, न तो मत आओ। म हारो जगोण हारो, तम मत हारो। लिंबा बाबा कचा। पण हमेन कचा, मार नाम लेलो, सरू भगवानेन भजो। तमारे करू छु। करतानी पहिले भजनेर माई हुबरो तो, ओम नमो करतानी भगवानेर नामेन बोले शिवाय भजन, भजन। चिंतनेरी वाळू आरती। भावनार वाळू उदबत्ती। मळी देवा सबळ समेले। ओम नमो नमो नाम श्याम कन्हैया। चिंतनेरी वाळू उदबत्ती। भावनार वाळू आरती। मळी देवा सबळ समेले। ओम नमो नमो नाम श्याम कन्हैया। चिंतनेर उदबत्ती। आपणे जर भगवानेर चिंतन किदे तो उदबत्ती बाळेर जरूरत छेनी। हा, भावनार ओवाळू आरती, भावना ऊपर रे आरती दिवो पकड़े काई जरूरत छेनी। तन भगवान साधु संत कच, मळी टेम समाळ समेना। ये हमेन जन्म मळो छ भगवान। ये जन्मेर माई हा हमेन अच्छे विचार होता, आज बुद्धि होता, ई समय हमेन मळी छ, आचो विचार होता, आचो विचार। मळ दुवा केन करू ऐसा। मानव तारवास। सुखी रे राजा समान। ओम राम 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 राम। पोळो मांडन हुबो तार वास। सुखी रे ते दयेर सामान, ये हमारे दयेर सामान छ प्रभु। सुख रे दा। एक एक महाराज कछ पिसा देणो, अरे पिसा कोनी, जना एक गरीब मनक्या छ ओर शरीर आचो छ, वो लखोपति। पछे एकादे मनक्या कन खूब पिसा छ, अन वो कोमेर माई छ, या बा, या बा करो छ। लखोपति कोण? जेर शरीर संपत्ति छ आज, वो लखोपति, वो। करतानी वो भगवाने कना, शिव शंकरे कना, हमार शरीर संपत्ति सुख रे दा। आप ओजी कत बलावो तो भजन कराता भजन। चढरो तू कैलास टेकडी। अरे भाई रे। तार भरोसे मार उडी। वा, वा, वा। दया धर्मेरो गुणवंता रे। तार भरोसे मार उडी। दया धर्मेरो गुणवंता रे। आज लिंबा बाबान 21 साल वेगे छ, अन मन 19 साल छ, ओरे ऊपर भरोसे पर म कैलाश टेकडी चढू छु। अन हा म एक नानकीस मजाकेर वात छ। हमारो रामसिंग तांडारो धर्मा कारभारी छ, ऊ हमेन कनाई भळ जावच, हम कैलाश टेकडी जावा आवा भगवाने कन। जना ऊ कछ, कतराक दाड़ फरो छो रे, कतराक दाड़ फरो छो? एकादी सालेर कलागो, भंडारेर पिसा मांगलो नी कलागो, महाराज तोड़ी तो मत कछ। हम कछ, अरे भा, भंडारेर पिसा मांग लिया, महाराज दे दिए। हमार बाल बच्चा काईतरी खोटे विषय माई काईतरी लेणो देणो कर लिए, पण हमार लार रेवाळ काई छ? और कदी मांगा काई तो हमार लार रेवाळ काई छ? हमार लार रेवाळ चीज मांगा छा। अरे काई रेवाळ छ कलागो? हा, पछ भगवान हमारे सोबत आतच कोनी, बुझी हम दूसरे जन्मेर माई जाया तो भी हमार चूक भूल भी तो माफ करणो। वो हम ओर कन गुरु उपदेश मांगा छा, गुरु उपदेश। अरे काई करे कलागो, कुण देखरो गुरु उपदेश न लार मर बाद कुण देखरो? कोई एकादी भक्ति करेवाळ मनक्या मरतानी कलागो होटो काई फरी आवे, नाती पोतेन काई पाडू कर, तो भक्ति ताकत कलागो। तू भी फरज रेरो, मैं भी फरज रेरो। से वतराज मेरे भक्ति काई ताकत छ, हनु एक एक अनपढ़ लोक छ। कोनी, भगवान आपणे जन्मेर माई आतच कोनी। आचो जर वागे तो लारेर जन्मेर माई, 84 योनीर माई, आपणे संकटेन दूर करतो रच। आ ये जन्मेर पुनाई लार फिरती रेच, फिरती। सुनील महाराज काई को, जना पैरो भरतार मर स्वर्गवास वे जावच, ओ बाईर वनवास काई छ। ओ होताव कलागो रामायणम पार्वती सीतार काई होताव छो। को, ठीक छ, हनु को, ई भाग्य छ। काईतरी हमेन का, ओर वतायर पुराव दाचा। जना बाई अन भिया। बाई जर मरगी, तो भिया एक मिना रेईनी, मार दाळ निकळ रे कोनी। मार दाळ निकळ रे कोनी, सात आठ एक छुच्चा पर भी येतोय भी, एक मिना, दी मिनार माई वाया करू, वाया करू कच। मार याडी पेटेर माई जड रे, अन भरतार मर जाए, ओ जडेर ऊपर दाळ काढच। हा, आवडी याडी कन ताकत छ। पेटेर माई भरतार बेटा वेगो, हा, पेटेर माई बाळ छ, अन भरतार मरगो, तो वो बेटार सुरतेन देखन, मार बेटा म कती कर लियूं, तो मार बेटा वलवल विये। केताणी याडी बेटा दाळ काढच, दाळ। अन ओर कुडी रोवती जावच, रोवती। जन्म दिने बाप याडी, बेटी ससरे बोडी। बाई, रोवा बाई रे बुडी। मारी याडी रे, रेगी जडन भरत बगाडी रे। बाप याडी, बेटी ससरेर बोडी। नातो मालकेर जोडी, प्रेम जन्मेर तोडी। सपनेर माई खेतू लागो ठाली रुवारी, रोवा बाई रे बुडी। मारी याडी रो। हा, शब्द सावळो करा। जन्म दिने बाप याडी, आवडी एक नानकी सी बिया तोई बी, वो मोठ वेताणी एक दन ससरेर बोडी वेवा, बोडी। नातो मालकेर जोडी, प्रेम जन्मेर तोडी। वोन दूध प्राये नानकीती मोठ किदे, उंदेरो प्रेम तोडच, अन मालकेती नातो जोडच, नातो। जना वोर भरतार समाज आवच, जना वोर रुवाडी उलाद आवच। जना पेटेर माई जड रच, ओ जडेन याडी पकडी भरताणी दाड काढच, दाड। जन्म लिदी केर घरा, केरो कुळ उदार। बाई नाद भियालार, पूजे ओन मोठ मार। संसारेमा सुख मिये, वच सागर, बाई रे बुडी। आहे, आहे, आहे। जन्म लिदी केर घरा, केरो कुळ उदारा। बाई नाद भियालार, पूजे ओन मोठ मार। संसारेमा सुख दिये वच सागर। मारी याडी रे। पण याडी टाटीगुडार माई जन्म लिदी। जन्म लिदी केर घरा, केरो कुळ उदार। बाई नांद भियालार, उजवळ मोठ मार। केर घरेती केर घरे मार नांदच। अरे भापडे एखादी घर जमाई बेले, तो आपणेन वोत राणी। बाया रकाडे तो साल भरो दाड काढानी। पण जन्मेती वळा दिने तो मरे तोणी। ए घरेर दाड काढच, कुळ उदारच पुर। बेटी बोडी वेन वागी, पती धर्मेन जागी। 10 दिने ओतरेगी, पिये कडा भोगी। भोगी विये ज्योती बाई, फिर ओर वेगी। मारी याडी रो। बेटी बोडी वेन वागी, पती धर्मेन जागी। 10 दिने ओतरेगी, पिये कडा भोगी। भोगी विये ज्योती बाई, फिर ओर वेगी। मारी याडी रो। बेटी बोडी वेन वागी, पती धर्मेन जागी, जत दिने ओतरेगी, जत दिने ओतरेगी, कुसी दरेर माई रे, कती दूर रे जाओ, जत दिने ओतरेगी, विये कडापो भोगी, ओर घरेवाळो मारतो विये, ससर भांडते विये, कतराई कडापो विये, तो भोगी, रोगी विये, जोगी विये, बाई भीर वर वेगी, याडी बाप दे दिने, और काई नाम खोटो बदनाम करो। ऊ रोगी मा बा या मार घरेवाळो असो बदमाश छ, रोगीलो छ, म रुणी केई नी। रोगी विये जोगी बाई, भीर वर वेगी, भीर वर। बाई नांद भागेती सुखे रेणो ओर पती। पूजे ओर संपत्ती, कर पती मुसेती। पती बिना जीवन ओरो सुख छेनी कती, रोवा बाई रकुणी। अरे, अरे, अरे। कोणी बाई रो। बाई नांद भागेती, भागेती नांद छ, सुखी रेणो ओर पती, ऊज ओर संपत्ती, डर पतीर मोतेती। पती बिना जीवन ओरो, नी तो पती छेनी, तो वन कोई हारे डागळे हेट बेसे देनी। हारे डागळे हेट बेसे देनी, बेसे दे। अच्छा, ओ पती, पती वेगो फर्जीता, वेगो बाई रो खाता। आई के साथ चलो गो भांदा गो हाता। एके सारू बेटा बोडी, बेटा बेटी, दन रे न राता। पती वेगो परजित वेगो बाईर हात। पती परजित वेगो, पियेनो को कती एक जण को मरगो, स्वर्गवास वेगो। पती वेगो परजित वेगो बाईरो घात। आई दिये केन साथ। कसेन आई वो? मन मरे तोणी मन साथ देवाळो छ, मार पती छ। आई दिये केन साथ, चलगो भांदगो हात। देखे सारू बेटा न बेटी, दन रे न रात, दन रे न। डाबो भोग दन काढा, लोक वाचे वर पाडा। केसा होता कितडा, परत वगाडा। घर बनाई, घर लढाई, लोक दोष ओप सोडा, लोक बाई कुडी। मारी हरी हो। रंडापो भोग दन काढ, वो रंडापो भोग दन काढ, अन लोक वाते ओर पाड। लोक वाते वर पाड, बेस होत किचड। फर कांडे जरी काही वर कामे वासू फरी तो वगाड वेगीच, पती मरगोचा वगाड वेगीच, वगाड कच, वगाड। अरे भा, अतरा वेला ती ऊ याडी, पती स्वर्गवास वेगो, बेटा बेटीन पोसच, बेटा बेटीन। ताई वेगी वनवासी, वेगी पतीती दोषी। केरी थाळी ढाम घसी, बेटा बेटीन पोसी। आखी आसू मुंडे कोळा, कर्म केन सोसी। मारी हरी हो। बाई वेगी वनवासी, बेटा बेटीन पोसी। वनवासी पतीती वेगी, पण बेटा बेटीन पोसी। केरी थाळी ठाम घसी। हा, हा। आखीम कोळ, हा, आखीम आसू मुंडेम कोळ, कर्म केन सोसी, कर्म केन। याडी बेटा रो सोसा, बेटा रो मार पासा। कर्म भोगी ओर वासा, बेटा मोटो वेन पोसा। अरे बोडी आये करवेरी भूसा। मार सोस, बेटा वेणो मार पास, कर्म भोगी मार वास, बेटा मोटो वेन पोस, मोटो वेन। अन बेटा लार बोडी आये, केन वेरी खुश, बेटा लार बोडी आये, केन वेरी खुश, केन वेरी। पछ काई वच? पछ, अच्छा, छचा पर लकेनी, पिसावाळे छचा पर लकेनी। गरीबेर लकच, मार लार कोई छेनी, मारी बाप छेनी, मारी याडी वेला करीच, मन लकरीच, कतनी वो लकच, अन पिसावाळो काई करच, बापे कती, याडी कती मागतो जावच, खातो जावच, मौज मजा करच। कारण वो बेटा काई वेगो, याडी पोसी, तेरी थाळी काम घसी, बेटा बेटीन पोसी, बेटा बेटीन। हा, बेटा आचो लको, बेटा वेगो डॉक्टर, मळी डॉक्टरनी धीर। याडी, याडी, हो, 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 हो। जना याडी बापेन पोसी, हा, बेटा बेटीन पोसी, बेटा वेगो डॉक्टर, मळी डॉक्टरनी धीर। हा, याडी रेगी लार, बेटे वेगे सासू ससर। जना ओन डॉक्टरनी, ई डॉक्टर वेगो, जना ओन भेसी चरायवाळ बोडी मळेनी। डॉक्टर वेगो, जना ओन डॉक्टरनी भीर मळी, डॉक्टरनी भीर। याडी रेगी लार घर, मिटे वेगे सासू ससर, सासू। बेटा सारू कर्म भोगी, याडी वेगी आदर, वेगी। पछ वो बेटा अन बोडी दोई डॉक्टर वेगे। अन याडी टांडेर माई वो झोपडीम रेगी। अन ये हैदराबादेर माई मोटो दवाखानो खोल लिदे, दवाखानो। अब दवाखानो खोल लिदे याडी टांडेर माई। आज टांडेरा मनक्या ओर कनाती ओर पति समागो, जनाती ओर दुख सुख देखते यारे। पछ याडीन ताव खासी आये लाग। जना टांडेर नाई कारभारी आचे पुढारी ज्ञानी वाळ मनक्या केला गारे कलागो। एर बेटा डॉक्टर छ, एर बोडी डॉक्टरनी छ, पछ एर खासी ताव आरो छ, काई भी करनो, पण एर बेटा कना, एर बोडी कना, आपण येन डोकरीन पुचावणो, डोकरीन। अब से काई चंदा किदे, अन डोकरीन एक मनक्यान मेलताणी किराई भांदताणी, बेटा कन मेले, बेटा कन। अब शहरेर माई दवाखानो मोटो खोल मेलो, मोटो। याडीन वो दवाखानेम ई तार बेटान तार बोडीर दवाखानो छ। गेटेर कन छोड दिनो, अन मेलेवाळो होटो डिग्या, होटो। जना बेटा दिटो, याडी केवडी याडी, काई वेरी कलागो तू, अन केवडी आई? कोनी बेटा कलागो। आपण गामेर मोटे मनक्या, मन खासी ताव आरो, तारे कन मेलेच कलागो। अब गामेवाळ मेले करीना दसे को डर लागो वन। गामेवाळ मेलेच, पछ होटो, आई जेन होटो मेल दियो तो भांडिये, ठीक छ कलागो। एक रूमेर माई जाहीर कर नाको। अन वन काई कंपाउंडरेन कई दिनो, मारी याडी कोनी को, सुई गोळी काईतरी खाणो पीणो कराव कलागो। अब वन दी तीन दाड़ सुई मारे, ग्लूकोज चढ़ाए, ओर खासी चली गी, ताव चलो गो। अन याडी हुशार वेगी, याडी हुशार। जना याडीन वाटे लागो, मारो पति समागो, पण मार बेटा आवडा दवाखानो खोलो, ओर आत्मा खुश वेगो। जना वो रूमेर रूमेर माई पेशंटेन जान पूछ, मार बेटा खूब आचो देखच क, मार बेटा खूब आचो छ क? सेन प्रेमेती पूछ, प्रेमेती। जना बोडी देख लीदी, बोडी। बोडी देख लीदी। अन छोऱ्यान के दिनी, आपण याडी कलागो, से पेशंटेन डिस्टर्ब कररीच कलागो, डिस्टर्ब। जना को काई करनो? याडीन कलागो घर मेल दे, घर। जना बोडी भीरेर वात सांभळ गो बेटा। अन याडीन पूछो, या तू आच वेगी काई? हा, वेगी बेटा कलागो। अब वो वेगी जना वेगी कच, थोडी लबाडी करच। पण आच वेगी केते घडी, या कलागो तो घर चली जो, घर। जना ओर बेटा घर चली जो कच, पछ केरे भरोसे पर। हा। जना बेटा चली जो के लागो, चली जो के दिनो न वो एसी रूमेर माई कुशे दवा मुलार चलो गो। आणि ई घागरो और काचळी काहीतरी जुने पाने कपडा बस्तार माई घालन बार निकळी, बार निकळी गेटेर बार, आणि ओर बोडी ओर ऊपर 8000 बिल लखताणी एक कंपाऊंडरेन कला, उदा डोकरी जारी छ, आणि 8000 देन जो क देन। जना अब वो मॅडम क जना कंपाऊंडर काहीतरी वाळा हाते वाळे मनक्या, जना डोकरी मुळे जना याडी कलागो, तार कलागो बिल 8000 छ, आणि हमार मॅडम कलागो देन जो केरी छ। अब डोकरी केलाग, मार कन 8000 कोनी कलागो, 8 रुपया भी छेनी। पछ घर आव जना दुचू कलागो। काई भगवान बोलाय को, घर आव जना दुचू, घर आव जना। अन वोन मालम नी, ई मार बोडी छ, ई मार बेटा छ, मालम। घर आव जना दुचू, के देन घर डिगी आई। पण वोन मेले जगोण नायक आचो ज्ञानी मनक्या। केलागो, ए डोकरी कलागो, होटो कसेन आई तू उजी मरेन? ओतज का री कोनी? काई करू बाबा कलागो। मारो बेटा जो के दिनो कलागो। जना म रू कत। मार बोडी कलागो मार ऊपर 8000 लकी कलागो बिल। अब जना वोन मेलो जेन के थोडा अंगार होगो जीवड़ा मा, वा। तार ऊपर 8000 लके काई कलागो? हाव, लके कलागो। जना तू काई की? घर आव जना तू की कलागो। ठीक छ कलागो। ये वात हरदे रद। तार बेटान बोडी कना आवच। हरदे रे, हरदे। जना कई दनेर ऊपर केरी को कार्यार माई को कना को बेटान बोडी कार लेन घर आवगे, घर। पण वो याडी भूलगी, पण वो गामेरो नायक भूलो कोनी। घर आवगे, बार बेटे रे खुर्ची घालन, जना खिशेर माई 8000 रुपया घरती घालायो, डोकरी कन तो 8 रुपया भी छेनी, घरती घालायो, अन डोकरीन सैरा दे दिनो माई जान, जना तोन दवाखानेम जरा पिसा लागेच कलागो, अब मार मुणियांग पूछ, मार मुणियांग। जना डोकरी अब ई ओर भुलागी ती डोकरी ना। पछ ई सळगा दिनो। जना डोकरी आई बेसगी, बेटा कलागो म तार कन दवाखानेम आई ती, मार बिल कतरी हुई रे बेटा कलागो? याडी 8000 हुई छ नी कलागो। जे ई मॅडम के दिनी नी वोना, 8000 तो घर दुखीच कताणी, कोनी भी मालम वेगो, 8000 वेगे नी याडी कलागो। जना याडी अतराज की 8000 वेगे कन के दिनो, जना ई मेलो जगोण 8000 खिशेम घालन घरती लायो। आल कलागो 8000, तार याडी कलागो एक एक, एक एक रुपया करन मार कन मेल मेलीच कलागो। मार बेटा आव जना देस केताणी तारो असो जमा कर मेलीच। कना कसकसी लेल दो, थूक लगान गण लीदो, खिशेम घाल लीदो। जना नायक पूछो, फिटगे काई कलागो तार याडीर पिसा? हाव, फिटगे कलागो। ठीक छ। तार याडी तो 9 महिना पाडीच कलागो। ओर बिल लक। तो नाडी नाडीर दूध पराई कलागो। ओर बिल लक। जना ई, हा, हनु कोच कलागो। हा, हनु कोचा। पछ तार बाप मरगो, स्वर्गवास वेगो। केरी भेसी चराई ठाम कसी तोन लेकाई। तू ओर बिल लकेची काई कलागो? कोनी कोनी कलागो, म कोनी लको कलागो, मार भीर लकी। हा। तार भीर लकी, पण तू कु आता थूक लगान गणो कलागो। हता गो, जना नायकेर पगेन पड़ेन गो। वेंडो, मार मत पगु पड़ कलागो। तोन पोसीच, तोन दूध पराईच, तोन डॉक्टर किदीच, वोन पोस। केताणी ओर याडीन ओरे लार मेलो, ओरे लार। तो आपणे टांडेर माई एकादी छचापर याडी बापेन जर दूर करते वियो, तो ओन कोईतरी कळेवाळ को, अरे तोन नानक्याती मोटो किदेच, तारे वासु किदेच, ओन आचो पोस, आचो देख हनु को। पण ठीक वेरो छ, ए डोकरी डोकरान ठीक वेला पड़रे छ। हनु आपण केलिया, तो ओन देखन उजको शिकच, उजको। शिकच, उजको। आणि मा एक रुटेन चलो तो वो रुटेन जावणो कन लागच। याडी बाप केन बेटा जग देखरो। तुझी ससरो केन सासून डोकरो। याडी बाप केन बेटा जग देखरो। याडी बाप केन बेटा जग देखरो। ला, हा, बोल। ई भजन। कोनी, कोनी, चालेल, चालेल। केरे भरोसे पर? अरे भा, जना याडी बाप नानक्याती 9 महिना पेटेम पाळन, मोटो करन, दूध परान, तोन आचो लकान, तू सुंदर टिका लागो, डिग्री वेगो, इंजिनियर वेगो। जना आंगेवाळ, ए छोराना जना एखादी बळदेन हाटेर माई हुट कर दच, हाटेर माई। जना हाटेर माई सुंदर दिखावच। जना वो बळदेन लेवाळो, ए बळदेन कतराई पिसा जाय द। पण ये बळदेन लेरो। कजू, आंगेवाळ तोन कतराई पिसा हुंडा ले दा, पण येन छोरी दा के जगोण लोक, पण तोन पोसे जगोण याडी बाप, पोसे जगोण। अंकुश वसंत जाधव, बेलगाम तांडा, हमारे भजन मंडळीन 51 रुपया दिनो, धन्यवाद। करतानी वो हाटेर माई तू आचो दिकाय लागो, बळदेने शिंगाळो आचो चिकणो चट जना, कतराई जाय द, केन लिदे जगोण। कहा केनी रिशाव जाय, पण ई खूब हमार साम खूब चालरो छ। तो याडी बाप जना वो आपणे भरोसे दच छोरीना, ऊ छोरा आचो नंदायो, आचो रोतो नांदच। न तो खूब दाड़ी मारो, कूटो, प्यू किदो तो फारगत लेलच। पण याडी बाप केरी बेटाती फारगत लिदेच काई? लचक मुकडो रे दा, गुड्डो रे दा, ई बेटा हमारो छ कच। पण वो फारगत लेगच, अन वो कोई के तुम्हार जमाई, वो कोण ले जा कोण को लागा, हमारा वोरो टूटगो, फारगत वेगी। टूट जावच नातो, पण याडी बापेर नातो टूटेनी। कारण ता याडी बाप केन बेटा जगत अन याडी बाप केन बेटा जगत। याडी बाप कच बेटा खूपल करो। करो, करो, सीनु मारे करो। बेगो लवूर वारा लेटर पे करो। अन याडी बाप केन बेटा जगदे करो। जना नानक्याती रो तो हमार बेटा घणो आचो छ, घणो आचो छ। कुणसी किलासेम होटो आरो कोनी। हनु कतरा मांगे ओतरा देते जावच, देते। अतरा याडी बाप बेटार ऊपर खुश छ। याडी बाप कच बेटा खूपल करो। करो, करो, तीन मांगे करो। बेगो लवू लवारा लेटर पे करो। याडी बाप केन बेटा जगदे करो। जना वो मोठो वे जावच, जना लेटर केनी फेकेन लग जावच। वाह, जना याडी बाप काई केतो सामळेनी, लार कतो आंग चाल, लार कतो आंग चाल। जना याडी बापेन वाटच, याडी बाप कच बेटा केरसी करो। वेगो जवान काटेड़ो दे करो। जन्माती केरो तू केन वदरो। याडी बाप केन बेटा जगदे करो। जना वात मानेनी, लार कतो आंग चालच, जना उंदेन काईतरी वाटच, जना वो कच बेटा केर शिकरो। वेगो जवान का टेढ़ो देखरो, जवान वेगो छी टेढ़ो का देखरो, जन्मा केरो तू केन वखरो, केन। अभी जवान वेगो, घर छोड़ आंगणो करी मा बेसरो। अरे भाई रे, हाँ। दुसरे वाया सब सोचरो। वाह, वाह, वाह। अन घरे वा सोगे पिले ना करो। अन याडी बाप केन बेटा जगदे करो। सवार उठेर छ, जल्दी उठेर छ, से सो जाव छ। पण न गीत पिलेन नाचरो, पिलेन। करतानी हमारो केणो काई छ, याडी बापेन धोक, सासू ससरेन धोक। अरे याडी बापेन धोक, सासू ससरेन धोक, धोक आचो किये लोक। काई छोरा थर, याडी बापेन बी अतरा छ, सासू ससरेन बी अतरा छ। ओरो सरीको हीरा जन्म लेनी, लोक वाते करच, वाते। याडी बापेन धोक, सासू ससरेन धोक। लोक आचो किये लोक, पिलेन मत ठोक। अरे देख जग अन याडी बापेन बेटा जग देखरो। याडी बापेन धोक, सासू ससरेन धोक, धोक आचो किये लोक, पिलेन मत ठोक। तार देख जग उजेक शिकरो। तू ठोकरो तो उजेक काई के, जोई वेगे, याडी बापेन जोई करनाको। अन ओन कोई के, अरे वा जोई वेगो कसे तू, काई मज वेगो चुकला, कोई हुएज कोनी का। एकेर देखन एक शिकच। जो अब हमार मोतीलाल महाराज बोलच, म भगवानेन विनती करतानी मारे भजनेन रजा लोचो। आणो लागर गोविंद तोन आणो लागर। आणो लागर गोविंद तोन आणो लागर। सुनो सर समाज सुनो। सेवा भाया रामराव बापू। सर्व समाज सुनो दिसत। जरा रामराव बापू आव जावा। सारी समाजेर गोरमाटी एक कुंभे मेळे नाही गोळा वे जावा। एकेन राम राम, तू वारू छी काई, म वारू छी काई पूछल। उ समाजेरो नेता सुनो करगो, सुनो। जय सेवालाल, जय सेवालाल। हमारा मोतीलाल महाराज बोलिए। ठीक है।